कैसेट। रे धीरे की माँ, ओ धीरे की माँ। क्यूकर राजी हो रह्या बैरी, के पा गया इसा? अरे बेटो, उरे नै आओ एक बार मेरे धोरै, एक मैं तमनै खुशखबरी सुणाऊंगा। खुशखबरी? मेरी माँ मेरे मामा के जावै सै के बाबू? रे बेटो, मौज हो जाएगी। बाबू, बात के सै? रे बेटा छोटू क्यां के छोरी का ब्याह सै। ओ बेटे रणबीर सिंह, तेरी तो चांदी हो जाएगी। ले बोल, ब्याह उसका अर चांदी मेरी। कुणसा उसका ब्याह मेरी गेल होगा? मैं क्यूँ राजी होऊँ, बता ले। म्हारा तो बाबू उनकै आणा जाणा भी कोन्या रे। रे बेटे मूर्ख, रे उनके तो न्योता आ रहा सै। बाबू, जीमण जाण का? और के, रोण जाण का। बाबू, लाडू मिलेंगे? रे बेटे, लाडू लाडू नहीं, अरे गरम गरम रस में तै टपकती टपकती जलेबी भी मिलेंगी बेटा। बाबू, मन्नै तो लाडू देख्या भी 6 महीने हो गए। अरे मन्नै तो गुड़ देखे भी 6 महीने हो गए। रे बेटे, तड़कै छक कै देखियो और छक कै खाइयो। बाबू, लाडू मिल्या पाछै तै ना, आपां नै इसा मजा आ जागा, इसा मजा आ जागा, जणू गध्या नै गोळ्यां की छानी मिल गई हो। ए बहू रामप्यारी, बेटी आज रोटी सब्जी ना बनाइए, देखे 20-30 रुपये का फायदा हो जाएगा घर में। रोटी सब्जी? मन्नै तो कदे थारे मटर पनीर बणता देख्या ना। मन्नै तो आई नै 6 महीने हो लिए, आज ताईं तो कदे साग बण्या ना। रोटी क्यां तै ना पोऊं, कोए मर गया के? ए बहू, एक कदे तो सुलटी बोल लिया करे। पड़ोसियां का ब्याह सै तड़कै, उनकै जीमण जाणा सै। ब्याह तो तड़कै ही होगा। ए, आज किमे पेट में जगह बनाण लागेंगे, जब जाके तड़कै किमे लाडू खाए जांगे। अपणे घर तै पेट भर लिया, तब बावली ब्याह आळ्यां के खा के आवेंगे। एक आधी बै तो न्योता आवै सै बावली कदे कदे। अरे, कित ले जाओगे इतने धन नै? क्यूँ बिराणे माल पै जात दे रहे सो? ब्याह तम पड़ोसियां के, अर भूखे मरां हम। जब भी किसे कै न्योता आवै सै ना, तू हमनै 2 दिन पहले भूखे मारण लाग जा सै। रे बेटियो, रे बेटियो, रात रात की बात सै, तड़कै जमावण आळे बेरा सै के कहेंगे? बाबू, के कहेंगे? न्यू कहेंगे, और लोगे जी, और लोगे जी। बाबू, जब जमाण आळा न्यू कहेगा ना, और लोगे जी, मैं तो न्यू कहूंगा, सारे मेरे धर दो जी। अर मैं तो न्यू कहूं सूं बाबू, इनकी छोरी का तीसरे दिन ब्याह होवै अर म्हारी मौज होवै। देख, बिराणे माल पै क्यूकर कुत्ते की ढाळा जीभ काढ रहे सैं। वाह पापा वाह, तन्नै तै मेरे अच्छे करम फोड़े। आज उनका सही पितलिया काढ के आवांगे। क्यूँ धीरे के बाबू? हाँ माँ। माँ? धीरे की कहूँ सूं ना। पड़ोसियां के ब्याह सै बेटा जीमण जावेंगे, उनकी आच्छी ऐसी तैसी करके आवेंगे। पड़ोसियां के ब्याह सै बेटा जीमण जावेंगे, उनकी आच्छी ऐसी तैसी करके आवेंगे। एक भी लाडू खाऊं कोन्या 2 किलो तै घाट में, म्हारै ये पड़ोसी बेटे कद कद आवैं आंट में। जलेबी लाडू खाऊं कोन्या 2 किलो तै घाट में। म्हारे ये पड़ोसी बेटे कद कद आवे आंट में, हाँ कद कद आवे आंट में। जै मौका लाग्या तै घरां लको के ल्यावेंगी, उनकी अच्छी ऐसी तैसी करके आवेंगी। पड़ोसियां के ब्याह सै बेटे जीमण जावेंगे, उनकी अच्छी ऐसी तैसी करके आवेंगे। पड़ोसियां के ब्याह सै बेटा जीमण जावेंगी, उनकी अच्छी ऐसी तैसी करके आवेंगी। मेरा मेरा नोता आ रहा, तम भी गेला चालियो, जब तक उल्टी ना पड़ जावे माल पेट में घालियो। मेरा मेरा नोता आ रहा, तम भी गेला चालियो, जब तक उल्टी ना पड़ जावे माल पेट में घालियो, रे माल पेट में घालियो। झूठे लाडू कर कर के नै बाहर भगावेंगी, उनकी अच्छी ऐसी तैसी करके आवेंगी। पड़ोसियां के ब्याह सै बेटा जीमण जावेंगे, उनकी अच्छी ऐसी तैसी करके आवेंगे। पड़ोसियां के ब्याह सै बेटा जीमण जावेंगी, उनकी अच्छी ऐसी तैसी करके आवेंगी। कै संग परिया न्यू कह गे सै, अपने घर नै खाइयो ना, बेशक भूखे बैठे रहियो, बिना बुलाए आइयो ना। कै संग परिया न्यू कह गे सै, अपने घर नै खाइयो ना, बेशक भूखे बैठे रहियो, बिना बुलाए आइयो ना, तम बिना बुलाए आइयो ना। बीराना में भाभी कितनी बाट दिखावेंगी, उनकी अच्छी ऐसी तैसी करके आवेंगी। पड़ोसियां के ब्याह सै बेटे जीमण जावेंगे, उनकी अच्छी ऐसी तैसी करके आवेंगे। पड़ोसियां के ब्याह सै बेटा जीमण जावेंगी, उनकी अच्छी ऐसी तैसी करके आवेंगी। उनकी अच्छी ऐसी तैसी करके आवेंगे। उनकी अच्छी ऐसी तैसी करके आवेंगी। उनकी अच्छी ऐसी तैसी करके आवेंगे। उनकी अच्छी ऐसी तैसी करके आवेंगी। हाय, हाय बाबू, मर गया भूखे। अरे मेरा तो भूखे के वो होण नै हो रहा सै। अरे बेटा, बता के होण नै हो रहा सै? बाबू, वो होण नै हो रहा सै जो मेरी माँ कै होया था अर जो मेरी बेबे कै होया था। अरे सत्यानाशी के पेड़, के होया था कि मैं नाम भी लेगा? उस दिन जब तम रोवै थी रे। पेट में दर्द? हाँ, वो है पेट में दर्द होण नै हो रहा सै। अरे धीरे की माँ, मैं भी कोन्या बचूं, तेरे सुहाग नै तो खतरा हो लिया सै। मेरे सुहाग नै के खतरा हो था? तू मर जाएगा और किसे का लत्ता ओढ़ लूंगी। मरण आला तो मरेगा, पर तेरी आखिरी इच्छा के सै? मेरी आखिरी इच्छा पूरी कर देगी? देख बुढ़ले, जै किमे घर में नुकसान ना होता होगा ना, तो जरूर पूरी करूंगी। बता तावला सा, अर देखे मन्नै भैंस प्याण जाणा सै। अरे तू मेरी खातर एक कप चाय बना दे। चाय बना दे तेरी खातर, मरता मरता भी फायदे का नहीं सोच सकता। अर इब भी 2 रुपये के टोटे का नाम ले सै। दिखे सै बाबू, वो कोन्या बुलावे। हाय री माँ, मेरा नाना मरियो री, तन्नै कतिए भूखे मार गेरे सारे। अरे उनका तो तंबू भी पाट लिया, लाडू भी सपड़ गए, अरे हम रह गए। तंबू पाट गया, लाडू कोनी? अरे उड़ै तो कुत्ते पत्तल चाटण लाग रहे सै। हे भगवान, काश अगर हम कुत्ते होते। बिना बुलाए जाके पत्तल चाटते होते, अब तक यूं भूखे नहीं मरते होते। घबरावै ना भाई, भगवान तै सिफारिश करूंगा, तन्नै अगले जन्म में कुत्ता बणवावेंगे। अरे मजा तो जब सै, जब थारे बरगे भाई भी गेल्यां अगले जन्म में कुत्ते बणे, फिर कट्ठे पत्तल चाटण चाल्या करेंगे भाई। इस जन्म में कुण सी कसर सै थारे में? इब कुण से कुत्त्यां तै घाट हो रे सो? सुण ए लाट साहब की बच्ची, क्यूकर बोली? तेरा बाप कुत्ता, तेरा भाई कुत्ता, अर तू हमने कुत्ता बताण आली। तू कुण सी कुतिया है? जले पै नूण मतना छिड़कै, आड़ै खावै अर आड़ै गडरावै। के तेरा बाप भेजै सै, अक तेरा खसम कमावै सै? थारा दोनुआं का रांडी रंडुआं का ठाली बैठ्यां का पेट भरां सां हम। तू किसका पेट भरेगी? तू आपै पड़ोसियां की बिसर बैठी, ना खावै ना खाण दे, खेत का डरावा। बैठी सब क्यां पे ताला मारैं, के लिए जाएगी छाती पर धर के। चुप कर ले रे ढेड, अपणी बन्नो नै, ना तो अच्छी बात नहीं होगी। यो के चुप करावैगा मन्नै, माँ का गुलाम। यो भी तेरे बरगा सै, 20-30 रुपये बचाण के चक्कर में देख, सारा कुणबा काल का क्यूकर भूखा मरण लाग रह्या सै। अपणे तै गुड़ का भी ताला अर औरां के लाडुआं की बाट देखो सो। राम प्यारी, चुप हो जा तू, बाबू बैठा सै। अर जब इब ताईं ना सुधरी या, तो इब के सुधरेगी? सुण रे, तम सुधारोगे मन्नै? म्हारी ए तो कमाई खाओ अर हमनै उल्टे बोलो। माँ, रोज का यो साका हो गया, तम म्हारी कमाई खाओ, तम म्हारी कमाई खाओ। मैं तो पहले नाटूं था कि मेरा ब्याह मत करो, मैं बेरोजगार सूं, पर तेरै ए बहू का चा चढ़ रह्या था, लड़ेगी बहू गेल्यां अर ताने मारेगी मेरे। अरे, या ढेडणी देख, हमनै ढेड बतावै। न्यारे कर दिए नै, तब बेरा पाट ज्यागा। इसी इसी, ओहो, इसी इसी सुण कै तै कोई भी मर्द जाम साझे ना रहवै। पर तेरे तै इस बेइज्जती का कोई असर ही नहीं होता। हे भगवान, ब्याह करवा के मैं तो आच्छा फालतू होया, ना माँ ए अपणा समझती, ना बहू अपणा समझती। दो पाटां के बिचाळै किसा फंस्या। हे मेरे भोलेनाथ, हे शिव भंडारी, हे कैलाशी, हे डमरू वाले, यो तेरा भगत मारया जागा, तू इसनै बचा ले, तू इसनै बचा ले। जो बहू नै मनाऊं तो माँ रूस जावै, जो माँ नै मनाऊं बहू मुँह सुजा ले, जो माँ नै मनाऊं बहू मुँह सुजा ले। दोयां के बिचाळै किसा फंस गया मैं, मेरे भोले बाबा मन्नै तू बचा ले। हाँ, मेरे भोले बाबा मन्नै तू बचा ले। मन्नै माँ भी प्यारी, मन्नै बहू भी प्यारी, मैं कुणसी नै छोड़ूं हाय होई लाचारी रे, मैं कुणसी नै छोड़ दूं होई लाचारी। एक ओर कुआ, एक ओर खाई, या खतरे में जान है, तू आके संभाले। हाँ, मेरे भोले बाबा, मन्नै तू बचा ले। जो बहू नै मनाऊं तो माँ रूस जावै, जो माँ नै मनाऊं बहू मुँह सुजा ले। हाँ, जो माँ नै मनाऊं बहू मुँह सुजा ले। रवै घर में रोळा, काम हो गया ओळा, फसाणा भतेरा, बणा दिया बोळा रे, फसाणा भतेरा, बणा दिया बोळा। रवै घर में रोळा, काम हो गया ओळा, हाँ, था स्याणा भतेरा, बणा दिया बोळा। रे, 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 रवै घर में रोळा, काम हो गया ओळा, था स्याणा भतेरा, दिया बोळा रे, था स्याणा भतेरा, बणा दिया बोळा। करूं के करूं मैं, समझ में न आवे, दुखी हूँ मेरे पे दया थोड़ी खा ले। हाँ मेरे भोले बाबा, मने तू बचा ले। जो बहू ने मनाऊं तो माँ रूस जावे, जो माँ ने मनाऊं बहू मुँह सुजा ले। हाँ, जो माँ ने मनाऊं बहू मुँह सुजा ले। होया जुलम भार्या, गया मैं तो मार्या, इब संग परिया करे के बेचारा रे, इब संग परिया करे के बेचारा। बसे जब मेरा घर, होवे दोनों राजी, मेरी कोन्या माने, तू आके मना ले। हाँ मेरे भोले बाबा, मने तू बचा ले। जो बहू ने मनाऊं तो माँ रूस जावे, जो माँ ने मनाऊं बहू मुँह सुजा ले। हाँ, जो माँ ने मनाऊं बहू मुँह सुजा ले। दोयां के बिचाले किसा फंस गया मैं, मेरे भोले बाबा मने तू बचा ले। हाँ मेरे भोले बाबा मने तू बचा ले। हाँ मेरे भोले बाबा मने तू बचा ले। हाँ मेरे भोले बाबा मने तू बचा ले। ए भतेरी। हाँ माँ, के कहवै सै? न्यू कहूँ सूं बेटी, ईब होगी तू सवासण, तन्नै अपणे ब्याह ब्यू की सोच सै के नहीं? मेरे ब्याह की सोच? मेरे ब्याह की सोच मैं क्यों करूंगी? तम रहे मेरे ऊपर सोच करण आले। ना बेटी ना, म्हारे भरोसे ना रहिए, म्हारा ब्योंत जमा नहीं तेरा ब्याह करण का। माँ, टाल कर दो फिर, मैं तो आपे न्यू चाहूँ सूं अक सारी उम्र अपने माँ बाप के धोरे रहूं। ए, म्हारे धोरे रह के कवाड़ कोठड़ा चिणवावेगी? अरे मेरी बात सुण, बाजार में तू जा सै, कॉलेज में तू जा सै, कोए भी तगड़े से घर का छोरा देख के उस पर डोरे गेर ले। जात बिरादरी की भी बेटी कोई दिक्कत नहीं सै, किसे भी जात का हो। शर्म नहीं आती माँ तन्नै इसी बात कहती आणा? माँ अपनी बेटी ने सिखाया करे कि बेटी पल्ले बोझ के चालिए, कोई भी ऐसा काम मत ना करिए जिसते लोग दुनिया तेरे ऊपर और म्हारे ऊपर उंगली ठावे। और तू न्यू कह सै अपनी बेटी ने कि किसे छोरे ने फांस ले। मेरे बाबू भाई इब्बे जीवे सै, मैं क्यों करूंगी इसा घटिया काम? सुण बेटी, देखे, तेरे बाबू भाई रिश्ता करेंगे ना, तो दहेज देणा पड़ेगा, अर फेरे दे के शादी करेंगे ना, तो म्हारा खर्चा लागेगा बेटी बहुत घणा। किसे गेल्यां कोर्ट मैरिज कर ले, म्हारा खर्चा भी ना लागेगा अर तेरा ब्याह भी हो जाएगा। मन्ने इसे ब्याह की चाहना कोन्या माँ। इसा काम करण तै पहला तै मैं मरना पसंद करूंगी। मन्ने तै तेरे ताई माँ कहन तै आणा भी शर्म आवे सै। क्यों पाले थी? जिस दिन पैदा हुई उसे दिन गिट्टी में गूठा क्यों ना दे दिया? जै छोरी किसे दूसरी जात के छोरे गेल्यां ब्याह करवा लेगी तो खानदान का बट्टा नहीं लाग जाएगा? खानदान का बट्टा? तुम अपने आप ने खानदानी समझो सो? थू थारा खानदान। क्यां का बट्टा? क्यां का बट्टा लाग जाएगा? आजकल तो या रीति रिवाज चाल रही सै, दुनिया की छोरी कोर्ट मैरिज करै सै। मैं तो माँ बाप ने देवी देवता समझा करती, मन्ने नहीं बेरा था तम इतने गिर जाओगे। तमने आज के पाछे मेरी कोई चिंता करने की जरूरत कोन्या। थारे लेखे मैं आज तै ब्याही पराई होगी। क्यों धीरे के बाबू, मान गया ना मने? मान गया। घटिया तो मेरी माँ भी थी, पर तू तो उससे भी दो चंदे बाध सै। के कहा? घटिया? घटिया नहीं, समझदार कहूँ सूं। धीरे की माँ, इब वार ना करे, इस छोरे ने न्यारा पटक दे। आज कर दूं सूं यो नेक काम, सांझ तै पहले उसके डोबरे देलियां तै बाहर पावेंगे। माँ, ए माँ, के कहा तुमने बेबे ताई? तमने आई कुछ शर्म? तू हमने शर्म सिखावेगा? म्हारा जी जाणे सै, ज्यूकर हमने बुढ़ापे खातर एक एक पैसा जोड़ के धर राख्या सै। Our Tam new सोचो सो, सारा पैसा थारे पै लुटा दें, आराम हो जा फेर थारे मोहताज। घणा धन देणा के जरूरी सै, किसे हळवे से ब्योंत आळे कै ब्याह देंगे, पांच तिल दे के पुचकार के खदा देंगे अपणी बाहण नै। दूसरी किसी जात के की के इसी तीसी करी सै हमने, क्यों ब्याहोंगे दूसरी जात के कै? धेला ताईं तू कमाता ना, रोटियां खातर भी म्हारा मोहताज रह सै। ब्याह में नोट लागैं सैं नोट, कित तै ल्यावेंगे? आ गया सिफारशी बण के। सारी उम्र होगी हमने थारे मुंह कान्नी देखता नै, ना तमने कदे म्हारे ताईं खाण दिया, ना कदे ओढ़ण पहरण दिया, सब क्यांए कै ताळा मूंदा राख्या। तन्नै लालच की भी हद हो सै, कंजूसी की भी हद हो सै। मान लिया, धन बहुत जरूरी चीज सै, पर माँ औलाद भी जरूरी सै। माया तै इतना मोह ठीक ना सै, कुछ मोह औलाद में भी राखो, कुछ तो राखो। माँ म्हारी तो तू कोन्या होई, पर न्यू कहा करैं अक बेटी की तो माँ होवै सै, पर तू तो अपणी बेटी की भी कोन्या। सुण रे, भाषण तेरा बहुत हो लिया है, के भरोसा थारा, तम कद आंख बदल जाओ। हम सां ना, इस खातर अपणा काबू साचा कर रहे सां। माँ, तमनै म्हारे पै इतना एतबार भी नहीं, म्हारे पै कोई भरोसा नहीं। थारे कहे एतबार क्यूकर चालांगे हम? जिस तरियां कहोगे न्यू करांगे। न्यू करेगा तो भाई, सुण बात, न्यू कर, इस बहू नै छोड़ दे। यो म्हारे गळ में घल गया टोटा, तेरा ब्याह दोबारा अच्छे तगड़े घर में करांगे। बाबू, आच्छी बावळी बात करै सै। मैं रामप्यारी नै फेरे दे के ल्या रह्या सूं, न्यू क्यूकर छोड़ दूं? कमी तो बता, उसमें कमी के सै? अरे भाई, दहेज में कुछ भी तो ना ल्याई, या के छोटी कमी सै भाई? या बात तो बाबू मानण आळी कोन्या, वा तो मेरे ऊपर सब कुछ छोड़ के आ रही सै। देख्या भाई, तू तो न्यू कहता सारी ये बात मानूंगा, जिस तरियां कहेंगे न्यू करूंगा। तू पहली ए बात नै नाट गया, तो आगे का भरोसा क्यूकर करांगे तेरा? सोच ले भाई, तन्नै माँ बाबू चाहिए अक रामप्यारी? माँ, तेरै तो और भी बेटा बेटी सैं, उसका तो सिर्फ मैं एकला सहारा सूं, उन्नै क्यूकर छोड़ूं? तैं न्यू कर भाई, इस बन्नो नै लेकै बाहर लिकड़ ज्या, इस घर में तेरा कोई साझा नहीं। माँ, आच्छी बात करै सै, मैं न्यारा होकै के कमाऊंगा, के खाऊंगा? हमनै तेरा कोई ठेका नहीं, हम राखें भी तो तमनै किस लालच में राखें? लालच? माँ बाप नै बेटा बेटी तै किसा लालच? तम तो मेरे माँ बाप सो, न्यू मन्नै न्यारा करोगे तो मैं तो मारया जाऊंगा। मतना घर तै काढो री, मन्नै मतना घर तै काढो री, मैं मारया जाऊंगा, मैं मारया जाऊंगा। मेरे बाळक भूखे मर जांगे, के बता खवाऊंगा। मन्नै मतना घर तै काढो री, मन्नै मतना घर तै काढो री, मैं मारया जाऊंगा, मैं मारया जाऊंगा। मेरे बाळक भूखे मर जांगे, के बता खवाऊंगा। मेरे बाळक भूखे मर जांगे, के बता खवाऊंगा। रिश्ते खातर नाटूं था मैं, पहलां तै क्यूं ब्याह्या था? रिश्ते खातर नाटूं था मैं, पहलां तै क्यूं ब्याह्या था? ईब मन्नै दुत्कारो सो तम, जब क्यूं ठेका ठाया था? ईब मन्नै दुत्कारो सो तम, जब क्यूं ठेका ठाया था? क्यूं झूठा ढोंग रचाया था? मैं सह नहीं पाऊंगा, मैं सह नहीं पाऊंगा। मेरे बाळक भूखे मर जांगे, के बता खवाऊंगा। मेरे बाळक भूखे मर जांगे, के बता खवाऊंगा। कित लेकै नै जाऊंगा मैं, बता बिराणी जाई नै। कित लेकै नै जाऊंगा मैं, बता बिराणी जाई नै। धक्का दे कै मतना छोड़ो मन्नै नास की राही में। धक्का दे कै मतना छोड़ो मन्नै नास की राही में। टाळ दो इस करड़ाई लुट जाऊंगा, मेरे बाळक भूखे मर जांगे, के बता खवाऊंगा, मेरे बाळक भूखे मर जांगे, के बता खवाऊंगा। पापा, यो आ गया, इसने समझा दे। इब इसके माँ बाप के साझे मैं कती नहीं रहूं। तू के रहवेगी? उन्नै पहले न्यारे कर दिए। न्यारे कर दिए? मजा आ गया। के के दिया? देहळियां में खड़ा करके धक्का, गाळ में आके पड़्या। मैं न्यू बूझूं सूं, तेरे बाटे के आया? बाटा आवा था मेरा जहाज, कह तो दी, कुछ भी नहीं दिया। इसका मतलब तेरे पल्ले कुछ नहीं रहा, एक किस्म का भिखारी बन गया। अरे बावळी, भिखारी क्यों बन गया? माँ बाप ने साथ छोड़ा सै, मेरी जीवन साथी, मेरी अर्धांगिनी जब मेरे साथ रही, मन्नै के चिंता सै? के मतलब? अरे जब तू मेरे साथ रही, तेरे सारा सारा दुख भूल जांगा बावळी। आज मेरे धोरे पीसा नहीं सै तो के हो गया? दोनों मेहनत मजदूरी करांगे, कमावांगे अर खावांगे। पर आज खाण नै कित तै आवैगा? अरे, इतना जुगाड़ तो तेरे धोरे भी सै राम प्यारी। राम प्यारी के पीसे कान्या ना लखा जाइए। पहले तो तेरे माँ बाप की नजर थी उन पै, अर इब तेरी होगी सै। अरे बावळी, तेरे पीसा में अर मेरे पीसा में कोई फर्क सै? जो तेरे धोरे सै वो मेरा सै, अर जो मेरे धोरे सै वो तेरा। तेरे धोरे? तेरे धोरे के सै? बता के सै? घर तेरे धोरे ना, सामान तेरे धोरे ना, कोई पीसा धेली तेरे धोरे ना। जबकि मैं ना ए कमावै था, तै के जी सूखै था ब्याह करवाए बिना? चाल बेटी, चाल, इसे भूखे के धोरे रह के गया, ना तो खाण नै, ना नहाण नै। मैं तो अपणी बेटी नै इसे नरक में ना छोड़ के जाऊं। के सारे छोरे मर गए, और किते ब्याह दूंगा अपणी बेटी नै? इसी बात ना करो जी, इस बिना दुनिया में मेरा सै कौण? माँ बाप भी मुंह फेर गए, जब या भी चली गई तो मैं किसके सहारे जीऊंगा? दोनों सुख दुख मिलकर बांट तो लेंगे। हमनै ठेका सै, ना तै तू कमाता, ना तू धमाता, के तो खुद खावैगा अर के मेरी बेटी नै तू खुआवैगा, के तै नांगी नहावैगी अर के निचोड़ैगी। मेरी बेटी बड़े ऐश और आराम में पली होड़ सै, इस टोटे में क्यूकर रहगी? या तो मर ज्यागी याड़ै। राम प्यारी, तेरे पापा की बातां में ना आवै, हमनै तो सारी उम्र साथ रहणा सै। सारी उम्र? मैं तेरी गेल्यां इब 5 मिनट भी नहीं रहूं। राम प्यारी, इसा जुल्म मत करै। अरे तेरे ऊपर तो मन्नै अपणे माँ बाप भी छोड़ दिए, तेरे नाते के ऊपर तो मन्नै उनतै नाता तोड़ लिया, अर तू मन्नै एकले नै छोड़ेगी? छोड़ेगी? छोड़ेगी नहीं, छोड़ दिया। मैं तेरे रहूं भी तो किस लोभ में रहूं, बता? अरे मैं तो धोबी के कुत्ते की ढाळा, घर का रहा ना घाट का, उन्नै भी ठुकरा दिया अर तन्नै भी। अरे तू तो कम तै कम दया कर, अरे तू तो मान जा राम प्यारी। ना तै? ना तै, ना तै वाए कर दूंगा, वाए कर दूंगा, जुणसी मेरे ताऊ नै मेरी ताई गेल्या करी थी। करके देख, वाए कर देगा। अरे मान जा, ना वाए कर दूंगा। के करी थी, बता, के करी थी तेरे ताऊ नै? बताऊं? बता। मेरी ताई भी है ना, तेरे की ढाळा रूस के जावै थी, अर जब नहीं मानी ना, तो मेरे ताऊ नै बेरा के करया? के करया? उसके पायां में लोट गया। मान जा, ना तो मैं भी पायां में लोट जाऊंगा। अरे भाई धर्मवीर, इस लुगाई पर तेरी बातां का कोई असर ना होवे। अरे मैं फेर हाथ जोड़ के कहूं सूं राम प्यारी, मान जा, अरे मान जा। मान जा रे राम प्यारी, जावै मत न्या, मेरे घर के ताळा भैरवावै मत न्या। मान जा रे राम प्यारी, जावै मत न्या, मेरे घर के ताळा भैरवावै मत न्या। बहुत दिन रह ली तेरे ईब ना रहूं, बहुत दिन रह ली तेरे ईब ना रहूं, हट मेरे पीछे पीछे आवे मत न्या। मान जा रे राम प्यारी, जावै मत न्या, मेरे घर के ताळा भैरवावै मत न्या। मान जा रे राम प्यारी, जावै मत न्या, मेरे घर के ताळा भैरवावै मत न्या। बहुत दिन रह ली तेरे ईब ना रहूं, बहुत दिन रह ली तेरे ईब ना रहूं, हट मेरे पीछे पीछे आवे मत न्या। मान जा रे राम प्यारी, जावै मत न्या, मेरे घर के ताळा भैरवावै मत न्या। पण चाल पड़ी रे मन्ने एकला छोड़ के। सारे यारे प्यारे गए मेरे ते मुंह मोड़ के, तू भी पापण चाल पड़ी रे मन्ने एकला छोड़ के, तू भी पापण चाल पड़ी रे मन्ने एकला छोड़ के। बहुत सुन ली तेरी एक ना सुनूं, बहुत सुन ली तेरी एक ना सुनूं, खून मेरा देख तू दौड़ावे मतना। मान जा रे राम प्यारी जावे मतना, मेरे घर का ताला भेड़वावे मतना। हाँ मान जा रे राम प्यारी जावे मतना, मेरे घर का ताला भेड़वावे मतना। बहुत दिन रह ली तेरे ईब ना रहूं, बहुत दिन रह ली तेरे ईब ना रहूं, हट मेरे पीछे पीछे आवे मतना। मान जा रे राम प्यारी जावे मतना, मेरे घर का ताला भेड़वावे मतना। इतनी बड़ी दुनिया में नहीं कोई रहा है माती, तेरे बिन कोई नहीं सहारा, तू दुख सुख की साथी। इतनी बड़ी दुनिया में नहीं कोई रहा है माती, तेरे बिन कोई नहीं सहारा, तू दुख सुख की साथी। तेरे बिन कोई नहीं सहारा, तू दुख सुख की साथी। आवे सै शर्म तेरी गेल्या रहण में, आवे सै शर्म तेरी गेल्या रहण में, इब आगे मन्ने तू लजावे मतना। मान जा रे राम प्यारी जावे मतना, मेरे घर का ताला भेड़वावे मतना। मान जा रे राम प्यारी जावे मतना, मेरे घर का ताला भेड़वावे मतना। बहुत दिन रह ली तेरे ईब ना रहूं, बहुत दिन रह ली तेरे ईब ना रहूं, हट मेरे पीछे पीछे आवे मतना। मान जा रे राम प्यारी जावे मतना, मेरे घर का ताला भेड़वावे मतना। जा राम प्यारी जा, मन्ने बेरा सै तू मेरा नहीं बसावे। पति की नहीं, तू पीसे की भूखी सै। अर मैं तो न्यू कहूँ सूं, मेरी आत्मा दुखा के सुख नहीं पावेगी। आज मन्ने ठुकरा के जा सै, फिर पछतावेगी। जा, छोड़ जा, छोड़ जा मन्ने मेरे हाल पे। क्यों धीरे गया बाबू? ठीक करया ना मन्ने, ना तो वे ढेड अर ढेडनी दोनों मिलकर म्हारा सारा माल खा जाते। मन्ने भी सुसरे ताई के मन्ने दिया, कर दिया सुक्का का सुक्का। हम के जिब औलाद के बेसर सैं, काल मरते सुसरे आज मरो। म्हारे धोरै इतना धन सै के हमने औलाद की बुढ़ापे में चाहना है ना, 2 लाख रुपये जोड़ रखे हैं। अर बावला टूम रहगी वा न्यारी। इतना माल सै? और सुणे, जब छोटे छोरे की बहू आच्छा धन ल्यावेगी तो साझा राख लेंगे, ना तो उसने भी न्यारा पटक देंगे। देख मेरे भाई का घर उजाड़ के पापी कितने राजी हो रहे सैं। ईब समझ में आया कि ये क्यां पे कूद रहे सैं। रुपयां के कारण तै ये आदमी नै आदमी अर औलाद नै औलाद नहीं समझते। या तै माँ बाप नहीं, जल्लाद सैं जल्लाद। माँ, ए री माँ, मेरी भाभी तै गई। अरे, तू के बतावै सै? मन्नै तो पहले ही दिखा था के या घर बसावण की ना सै। साबत दिन फैशन में टूटी रहा करती अर जोड़ भर देखे शीशे के आगे खड़ी पाया करती। माँ, तुमने भाई न्यारा क्यों कर दिया? सुन रे, तू ना काम करेगा, तन्ने भी न्यारा कर देंगे। बेचारा कितना नाटै था, अक मेरा ब्याह मत करो। उसके ऊपर का होग्या तो तुमने उसका ब्याह कर दिया अर आज तुम उसते धोरै धर गे। घणी मेरा है ना, तो तू भी चल जा। जाऊंगा, मैं भी जरूर जाऊंगा, पर भाई की ढाळा खाली नहीं, तमने अच्छी तरियां बर्बाद करके। के बंडा सै रे? न्यू कहूं सूं, मैं थारे तै बाहर कित जांगा माँ? मैं तो थारा लाडला बेटा सूं ना, मन्ने के ठेका उसका, बढ़िया करया न्यारा कर दिया तै। भाई धीरे, चिंता ना माने, तेरा भाई तेरी गेल सै। अरे रणबीरे, मेरा के जीणा सै रे? माँ बाप भी आंख बदल गए, यारां नै भी बास आण लागी मेरे में तै, बहू भी छोड़ गई। अरे जीऊं तै किस खातर जीऊं, किसनै मेरी चाहना सै? भाई, मन्ने चाहना सै तेरी मन्ने, थारे बिना और कौन सै मेरा दुनिया में? माँ बाप तै मेरे नाम के उस्से दिन मर गए थे, जिस दिन उन्हां नै मेरे तै या घटिया बात कही थी। ए, तू क्यां नै खाई? तेरे दो दो भाई रहे। ठीक कह सै बेबे, ए, तू मेरे धोरै आ जा, उन धोरै जाण की इतना जमा जरूरत नहीं। आप भूखा रह लूंगा, पर तन्नै भूखी नहीं रहण दूंगा। पर भाई बीरे, एक बात आज समझ में आगी। हे रै बाप बड़ा ना भैया, हे रै बाप बड़ा ना भैया, यो सब तै बड़ा रपैया। समझ में बात आ गई, समझ में बात आ गई। हे रै बाप बड़ा ना भैया, यो सब तै बड़ा रपैया। समझ में बात आ गई, समझ में बात आ गई। हे रै बाप बड़ा ना भैया। मेरी बहू क्यूँ मन्नै छोड़गी, मेरी बहू क्यूँ, मेरी बहू क्यूँ मन्नै छोड़गी, मेरी बाहण क्यूँ नाता तोड़गी। समझ में बात आ गई, समझ में बात आ गई। हे रै बाप बड़ा ना भैया, यो सब तै बड़ा रपैया। समझ में बात आ गई, समझ में बात आ गई। हे रै बाप बड़ा ना भैया। माँ बाप भी धोरै धर गे, माँ बाप भी धोरै धर गे, क्यूँ दिल तै न्यारा कर गे। समझ में बात आ गई, समझ में बात आ गई। हे रै बाप बड़ा ना भैया, यो सब तै बड़ा रपैया। समझ में बात आ गई, समझ में बात आ गई। हे रै बाप बड़ा ना भैया। मन्नै जो भी माणस अजमाया, मन्नै जो भी माणस अजमाया, वो है पीसे का पीर पाया। समझ में बात आ गई, समझ में बात आ गई। हे रै बाप बड़ा ना भैया, यो सब तै बड़ा रपैया। समझ में बात आ गई, समझ में बात आ गई। हे रै बाप बड़ा ना भैया। मेरा कुछ भी खोट नहीं रै, मेरा कुछ भी, मेरा कुछ भी खोट नहीं रै, बस मेरे धोरै नोट नहीं रै। समझ में बात आ गई, समझ में बात आ गई। हे रै बाप बड़ा ना भैया, यो सब तै बड़ा रपैया। समझ में बात आ गई, समझ में बात आ गई। हे रै बाप बड़ा ना भैया। ओ बीरे। हाँ भाई धीरे। अरे भाई, मेरी तो देखी जागी, पर इस बाहण के भी पीळे हाथ करणे सैं। म्हारे धोरै तो चवन्नी नहीं, अर वह कसाई देवै नहीं। भाई, करां तो के करां? धीरे। हाँ। रोए बिना तो माँ भी बालकां नै चूची नहीं देती। एक आइडिया सै मेरे दिमाग में। तेरे दिमाग में आइडिया? हाँ। के सै भाई? आज सांझ नै मैं चोर बणूंगा, चोर। आच्छी बात करै यार, चोर बणेगा? तू तो बचपन का ही चोर सै। कदे घी काढ्या, कदे दाणे काढे, कदे सरसम चोरी, कदे कपास चोरी। अरे तू के नया चोर बणेगा भाई आज? अरे इबकै मैं छोटी मोटी चोरी कोन्या करूं। और? माँ बाप का सारा माल उड़ाऊंगा, सारा। अच्छा? नहीं वीरे नहीं, इसा घटिया काम नहीं करया करें। औलाद नै माँ बाप के साथ इसा धोखा नहीं करना चाहिए। अरे वे करण लाग रहे अपणी औलाद गेल्यां धोखा। धोखेबाजां गेल्यां तै धोखा करणा पाप नहीं होता। जिसा उननै तेरी गेल्यां करया सै ना भाई, हैं। हम भी उन गेल्यां उसाए करांगे, ना तो उनकै अक्कल क्यूकर लागेगी रे? या बात तो ठीक कह सै भाई, उनकै अक्कल लाण खातर तो हमनै किमे ना किमे करणा चाहिए। हाँ, तू चोर बहुत दिन बण लिया भाई, आज मैं बणूंगा। तू बणेगा रे धीरे? अरे फंस ज्यागा, चोरी करणा बालकां का खेल नहीं सै। अरे, मन्नै एक फिल्म में चोरी का नया तरीका देख्या। सब तै पहले वो तरीका मैं अपणे घर में आजमाऊंगा। ठीक कह सै भाई, घर में फंस गया तो पिटाई ए पिटाई होवेगी, अर जै बाहर फंस गया तो भाई जेल में जाणा पड़े। पर भाई बीरे, तन्नै मेरा साथ जरूर देणा पड़ेगा। अरे, इस नेक काम में तो तेरा छोटा भाई तेरी गेल सै। इब जा सूं मैं माँ धोरै। माँ। हाँ बेटा। 200 रुपये दे दे। जब बात है, मैं भी न्यू सोचूं, आज इसा मीठा मीठा क्यूकर बोलै सै? ए माँ, मन्नै पैंट बुशर्ट सिमाणी सै। क्यों, बहू लेण जागा पैंट बुशर्ट पहर के? ना माँ, सारे कॉलेज में छोरे पैंट बुशर्ट पहर के जावैं सैं अर मैं पजामा पहर के आऊं, मन्नै शर्म आवै सै। छोरे तो कुएं में पड़ेंगे, तू भी गेल्यां पड़ेगा। सुण बेटा, छोरयां की रीस नहीं करया करें, छोरे तो तड़कै के बेरा के करेंगे। बेटा, तू तो 200 रुपये की बात कह सै। अरे बावले, घर में तो 20 रुपये भी कोन्या। अरे देख भाई, जिब ब्योंत होगा ना बेटा, जिब अगले साल सिमवा देंगे। इब तो बेटा कुर्ते पजामे तै काम चला ले। ठीक सै माँ, जिसी थारी मर्जी। एक बै अंधेरा हो लेण दे, ब्योंत तै थारा आज बणावांगे। ओ हो हो, सही मौका सै, इब तो सही दाव लाग सकै सै। हाँ। बूढ़े, क्या गदर मचा रखा है? अरे के गदर मचाऊं था भाई, दीवा टोहूं सूं, हैं? अरे तू कौन म्हारे घर में? म्हारे घर में बड़न की हिम्मत क्यूकर हुई भाई तेरी? बाहर लिकड़। मैं बताता हूँ हिम्मत, चोर से जुबान लड़ाता है बूढ़े। ओ धीरे की माँ, घर में चोर, चोर, चोर। चोर, चोर, हाय, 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 धीरे के बाबू, चोर, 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 पकड़ ले ना, पकड़ ले ना, चोर, चोर। धीरे की माँ, तू ए पकड़, चोर। धीरे के बाबू, तू तो बहुआं तै चोर पकड़वावै है। चोर, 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 पकड़ ले, पकड़ ले, पकड़ ले। धीरे बाबू, तू तो मर्द है, पकड़ ले, पकड़ ले ना चोर नै। मर्द तो तेरा सूं, चोर का थोड़ा ए सूं, मैं के घर तै फालतू सूं? बूढ़े का सूख गया थूक, गैल बुढ़िया की लिकड़गी फूंक। चोर जब घर में बड़्या, बूढ़े का सूख गया थूक, गैल बुढ़िया की लिकड़गी फूंक। चोर जब घर में बड़्या, बूढ़े का सूख गया थूक, गैल बुढ़िया की लिकड़गी फूंक। चोर जब घर में बड़्या। अंधेरे में बूढ़े की पार ना बसावै, पार ना बसावै। आप पाछै लुक रह्या, आगै बूढ़ी नै अड़ावै, बूढ़ी नै अड़ावै। ना करया कदे जो काम, आज बुढ़िया लगी रटणे राम। चोर जब घर में बड़्या, बूढ़े का सूख गया थूक, गैल बुढ़िया की लिकड़गी फूंक। चोर जब घर में बड़्या। देखे चोर कान्या, हाय आडा आडा, हाय आडा आडा। बुढ़िया बेचारी कै तो चढ़ी ग्या रै जाडा, चढ़ी ग्या रै जाडा। जणू दीख ग्या सांप, रहे उस आगे दोनूं कांप। चोर जब घर में बड़्या, बूढ़े का सूख ग्या थूक, गैल बुढ़िया की लिकड़गी फूंक। चोर जब घर में बड़्या। राम तै भी जो ना डरै थी, चोर तै वा डरगी रै, चोर तै वा डरगी रै। कै संग परिया एक पल में बूढ़ी की बुद्धि फिरगी रै, बूढ़ी की बुद्धि फिरगी रै। खतरे में देख कै जान, टूट ग्या बूढ़ी का अभिमान। चोर जब घर में बड़्या, बूढ़े का सूख ग्या थूक, गैल बुढ़िया की लिकड़गी फूंक। चोर जब घर में बड़्या, बूढ़े का सूख ग्या थूक, गैल बुढ़िया की लिकड़गी फूंक। चोर जब घर में बड़्या, बूढ़े का सूख ग्या थूक, गैल बुढ़िया की लिकड़गी फूंक। चोर जब घर में बड़्या। जल्दी से माल निकालो, कितनी देर लगा दी। एक तुम्हारा ही घर थोड़ा है, मैंने और घरों में भी जाना चोरी करने। राम की सूं भाई, चोर म्हारे घर में तो एक पीसा भी कोन्या। चोर को भाई कहती है? बूढ़ी, तुझे शर्म नहीं आती? और के तन्नै नणदेव कहूं? चोर साहब कह के बोल बुढ़िया, चोर साहब। अरे यो चक्कू दिखे है? अरे अंधेरा होए पाछै तो हमनै भी रोड़ा भी ना दिखता, यो छोटा सा चक्कू क्यूकर दिखै था? अच्छा, इतने बड़े चक्कू को छोटा चक्कू कहते हो? अभी तुम्हारे पेट में घसोड़ता हूँ, जब पता लगेगा कितना बड़ा चक्कू है। जल्दी बताओ, जल्दी बताओ, नोट कहाँ छुपा रखे हैं? अरे चोर साहब, म्हारै कित तै आवैं थे नोट छुपाण नै, म्हारै कुछ कोन्या। देखे तू पड़ोसियां कै बड़ ज्या, इतना माल सै बहुत घणा। झूठ बोलती है बूढ़ी, तेरे पास माल नहीं, तेरे को तो मारना ही पड़ेगा। अरे साहब, इसनै ना मारिए भाई, ना तै मैं रांडा हो जाऊंगा। क्यों मेरी मांग सुन्नी करे सै? बूढ़े। हाँ चोर साहब। बुढ़िया, बुढ़िया। हाँ चोर साहब। बताते हो या कार्रवाई शुरू कर दूं? धीरे की माँ, बता दे रुपये कित हैं। हम मर गए तो उननै और कोई ना बरतेगा। जान से तो जान से, जीते जागते रहे तो और जोर लेंगे। बता दे, बता दे धीरे की माँ। अरे, इस चक्कू नै तो दूर कर ले, बुढ़ी की जान लेगा के? ले, ले मर ले, म्हारी सारी उम्र की कमाई ले ले, ले। शाबाश बूढ़ी, शाबाश। अभी गहने तो ला के दे, वो भी तो बाकी हैं। रे पापी, इतने धन नै के खा के मरेगा? घणा लालच अच्छा भी ना होता भाई। अरे चोर भाई, गहने तो हमनै अपणी बहू कै चढ़ा दिए सारे, बहू ताईं दे दिए। बूढ़ी खुसट, झूठ बोलती है। चुपचाप गहने लाके दे दे, नहीं तो तेरे बूढ़े की तेरामी का प्रोग्राम कर दूंगा। वो भी ला दे धीरे की माँ, यो कोन्या मानना, इसकी तो झोली पाट री है। अब जबान मत खोलियो, चुपचाप सो जाओ। अरे चोर के बच्चे, तन्नै सोण का के काम छोड़्या सै म्हारा? हाय राम, हाय लूट ले गए, हाय हम तो बर्बाद हो गए। रे अंधेरे में, चौड़े में लुट गए। बीरे, ओ बीरे। हाँ, हाँ। अरे काम हो गया, मार लिया सूं। न्यू कर, न्यू कर। हाँ, हाँ, बोल, बोल। लाइन जोड़ दे, तौला जोड़ दे। अरे जाके माँ बाप नै संभाल ले, कदे मर जाऊं। अच्छा, न्यू कर तू इबे। हाँ। सारे धन नै ले जा अर ठिकाणे ला दे। अच्छा। मैं लाइन जोड़ के नै, हाँ, अर इब जा हूँ, घरां संभालूं। ठीक सै, जा तू। हाय, या बिजली भी आई है, जमा लूट लिए जब। हाय, म्हाम तो कत्ती ए लुट गए। चौड़े में लुट गए। हाय, सब क्यांए काढ ले गया म्हारा तो। काढ ले गया। ए री माँ। आजा ठेठ आगे ना तू भी बे। अरी माँ, के होया, क्यों रो सो? रे कड़े गया था तू? मैं तो आड़े था। आड़े तो इब से सारी रात हो ली हम, आड़े घमासगाणी हो रही। मैं रूपे की पोली में ताश खेलूं था। रे ताश नाश। अरे चोर पीसे काढ ले गया बेटा। चोर पीसे काढ ले गया? हाँ। किसके काढ ले गया? अरे म्हारे काढ ले गया और पड़ोसियां के काढ ले जाए तो हम क्यों रोवां हैं? हैं? कितने के पीसे काढ ले गया माँ? अरे 2 लाख ले गया और सारी टूम ले गया। अरे माँ, क्यों किसे बेचारे चोर के इल्जाम लावे सै? 2 लाख रुपये और म्हारे घर में तड़के तो 200 रुपये मांगू था, वे भी ना थे तेरे पे। जिब कह थी 20 रुपये भी कोन्या, ईब 2 लाख रुपये तेरे धोरे कित तै आगे? दिखे सै बाबू, मेरी माँ पागल होगी सै। रे पागल तो तू लाग्या मन्ने, तू हो गया, तू इसने पागल बतावे। मेरे सिर पे इस तरह चढ़ जाए खामखा, जणु तो मन्ने काढे सै। अरे चोर रे, ढेड़ तेरे कीड़े पड़ियो रे। अरे माँ, चोर ने इसी भूंडी गाल ना देवे। क्यों, चोर तेरी बुआ का बेटा सै, उसकी मेर करे सै तू? मैं न्यू कहूँ सूं, गालां तै के चोर ठ्यावे सै। चोर ने भी दया नहीं आई, देख बेचारे कंजूसियां के पीसे सारे काढ ले गया। धीरे, ओ धीरे। बीरे, अरे आजा, अरे उनका शक तो नहीं होया? अरे शक, उनके देवता ने भी ना बेरा पाट्या। इब तू एक काम कर। हाँ। इन रुपयां तै कोई बिजनेस कर ले। अरे लाखां के करोड़ तो मैं बणा जाणू सूं, सूर फार्म खोल लूंगा। अरे इतने रुपये होया पाछे भी तू सूर चरावेगा? अरे तन्ने ना बेरा पागल, सूरां में कितनी कमाई सै। ओ भाई, तू जो मर्जी कुछ भी कर, मेरे लिखे चाहे गधा फार्म खोल ले। धीरे, जिस मरोड़ में माँ बाप कूद्या करते ना, वा मरोड़ तो हमने उनकी खो दी। उस दिन माँ बाप ने तू कती भिखारी बना के काढ्या था, अर आज तू लाखां का मालिक हो गया। अरे भाई, जो कुछ भी कर रह्या सूं, माँ बाप ने लाइन पर ल्याण का मारा कर रह्या सूं। पर भाई, माँ बाबू इब भी नहीं सुधरे ना, तो फेर कद्दे नहीं सुधरेंगे। धीरे की माँ, बता इब हम के करां? कतिए कंगाल हो गए, कतिए हो गए, दो दो दाणे के मोहताज हो गए। एक बखत टुकड़ा थ्यावै सै, एक बखत नहीं। छोटां धोरै आंख मिलावण जोगे कोन्या। ठीक कह सै धीरे के बाबू, छोरयां धोरै आंख मिलाण जोगे क्यूकर रह गए? हमने के उनका गेल्या थोड़ी भूंडी करी सै? छोरा घर तै काढ दिया, किमे दिया ना, दहेज के लोभ में वा बहू भी छुटवा दी, वा काढ दी घर तै। हम तो किसे तै शकल दिखाण जोगे रहे कोन्या। अरे तन्ने तो नाश करया, मैं भी तेरी बहकाए में आ गया। बता इब के करां, बहू भी तन्ने दहेज के उसमें छुटवा दी, और बेटी तेरी जामी हुई भी तन्ने छोड़ दी, तेरे करतब सही है। के करूं धीरे के बाबू, मैं तो धन के लालच में इतनी आंधी होगी, मन्ने तो किमे दिख्या ए ना, बहू दिखी ना, बेटा दिख्या ना, बेटी दिखी ना, आच्छा दिख्या ना, बुरा दिख्या ना। मन्ने तो न्यू ए ना बेरा मन्ने के आच्छा करया अर के बुरा करया। अरे हम जिगर के टुकड़्यां ने के लात मार के अर माया के पाछे पड़ गए, अक म्हारे बुढ़ापे में या ए काम आओगी, माया किसे की ना होती। धीरे के बाबू, बीरे आ था, ओ न्यू कह था अक धीरे तो लखपति हो गया। आजा ने फिर धीरे के धोरे चालां। धीरे के धोरे कुण से मुंह तै चालेगा? हमने राह तो ना छोड़ा उसके धोरे जाण का। बेचारा घर तै काढ दिया, उसने कुछ भी ना दिया धक्के मार के। और इस तै भूंडी के करेंगे हम उसके गेल्या? हलाल कर दिया हमने तो अपना जाम्या ओड़। हम माँ बाप नहीं कसाई सैं। इब तो धीरे के बाबू, भीख मांगण के सिवा म्हारे धोरे कोई रास्ता रह्या ए नहीं। माँ, भीख मांगे थारे दुश्मन। अरे कुण सा था? अरे कुण सा था? मैं था तेरा बेटा धीरे। ए बेटा धीरे। इब थारी औलाद जीवे सै माँ, औलाद के होते ओड़। जब माँ बाप भीख मांगेंगे तो औलाद का के जीणा सै? देख धीरे की माँ, हमने तो छोरयां गेल के करी, अर ये देख के कर रहे सैं, समझे? कह्या करें स्याणे, माँ बाप को पात्र कोन्या हो, बेटा बेटी हो जा। हमने तो या भी कहावत झूठी साबित कर दी। ठीक कह सै धीरे के बाबू, हम तो ओड बड़ी गलती कर रहे हैं, इन धोरै माफी मांगण जोगे भी कोन्या। थारा कसूर ना सै बाबू, सारा खेल या माया खिला री सै। इस माया के चक्कर में आके तम अपनी औलाद नै भी भूल गए। तमने न्यू नहीं सोची कि असली बुढ़ापे का सहारा कौण हो सै। पीसा तो आणी जाणी चीज सै। आज समझ में आया कि दुनिया औलाद की मारी क्यों मरै सै। ठीक बात सै बेटा। देखे, कंगाल हो लिए, तेरी गेल्या खूब भूंडी कर ली। जब हाथ पै हाथ धर के बैठ गए, तो दो चार दिन बेटा मैं भी सत्संग में गई थी। जब बेरा लाग्या अक पीसा किसे का मीत नहीं होता, अर औलाद बुढ़ापे में काम आवै सै। अर उड़ै बेटा दो चार बात तो इसी सुणी जो अपणे घर में है ना, सब नै समझणी चाहिए अर लागू करणी चाहिए। के सुणी माँ? बेटा, एक तो बात इसी थी जो म्हारे में कमी थी, वा न्यू थी बेटा, हे अभिमानी अभिमान करणिया, जोड़ खजाना धर गया, अर पापी डूब्या धोली धार में, धर्मी पार उतर गया। हे जिस घर में यो छोरा सुपात्र, वो घर मान्या जा सै, माँ बापां की सेवा करके फेर खेत में जा सै। हे अभिमानी अभिमान करणिया, जोड़ खजाना धर गया, अर पापी डूब्या धोली धार में, धर्मी पार उतर गया। हे जिस घर में या बहू सुपात्र, वो घर मान्या जा सै, सारे कुणबे नै खाणा खवा के पाछै भोजन खा सै। अभिमानी अभिमान करणिया, जोड़ खजाना धर गया, अर पापी डूब्या धोली धार में, धर्मी पार उतर गया। हे जिस घर में या छोरी सुपात्र, वो घर मान्या जा सै, माँ बापां की राखै आबरू, फेर सांसरै जा सै। हे अभिमानी अभिमान करणिया, जोड़ खजाना धर गया, अर पापी डूब्या धोली धार में, धर्मी पार उतर गया। हे जिस घर में या बूढ़ी सुपात्र, वो घर मान्या जा सै, बहू बेटियां नै राखै बराबर, सीधी सुरग में जा सै। अभिमानी अभिमान करणिया, जोड़ खजाना धर गया, पापी डूब्या धोली धार में, धर्मी पार उतर गया। तो बेटा, या बात सै, सब तै बड्डी कमी तो मेरे में थी, आज मेरै समझ में आगी। तो बेटा, मैं न्यू चाहूँ हट के म्हारा कुणबा फेर जुड़ जा। पर बेटा, एक बात बता, म्हारे धोरै तै आज थारे ताहीं देण नै किमे भी कोन्या। सै क्यों ना माँ, जो म्हारे धोरै सै वो थारा ए सै। न्यू क्यूकर? माँ, थारी आँख खोलण खातर तो यो ड्रामा रच्या था हमने। घर में चोरी का करण आळे हम ए तो थे। तम? अरे, तमने घर में चोरी करी रे? हाँ माँ, हाँ। अर वो धन हमने खोया कोन्या, दुगणा चौगणा करया सै। पर बाबू, बाळकां का पेट काट काट के है ना, धन जोड़ना कोई समझदारी कोन्या। हम सारी उम्र अपणे घर में चोरी हेरा फेरी करते रहे। जै सारी चीज तम हमने टेम पर दे देते, तो हम इसा काम क्यों करते? अरे बेटा, तुमने बहुत ठीक काम करया, सही म्हारी आँख खोल दी तुमने। अरे वाह रे, जीते रहो मेरे बेटो। बेटा, मेरी तो सही आँख खुल गई। बुढ़ापे में पैसा नहीं, औलाद ए काम आवै सै।